के चुगली चाटे कर दिए? अर के गलत है ताई का, बता? क्यों? उसका बिमला का के गलत है मेरे धोरै बैठणा? सही के है? बड़े जाड़ मत काट। कोई माणस एक बता दियो जो उसकी तारीफ करता हो, एक भी माणस मोहल्ले में। मैं करूँ हूँ ना, वो बहुत है। हाँ तो थम भी उससे बरगे हो, जदे तो करो हो। ना, इब क्यूकर बैठा रही है, इसका जवाब दे तू मन्नै। क्या नाम का द्यूं जवाब? थम द्यो जवाब। द्यूं तन्नै जवाब। मारूंगी उल्टे हाथ का, दीदे नै काढण लाग। या बहम काढ दिए माँ। ए, तू चुप रह। आके बैठ गी मेरी बहू नै लाग रही सिखाण। के बात है? मैं तो तेरे बद्दल पूछण खातर आई थी। ना, मैं माँ तेरे की ढाल कच्चे कानां की कोन्या। रोटी टेम पे ही मिलेंगी तन्नै, चिंता ना करे, तेरी रोटी कोन खुंडाऊं। हाँ, ऐसा। हाँ। किसी तरह की बहू खड़ दिमाग की सै, मन्नै तो यार कोनी बढ़िया लगती। ए, ऐसा है इसी, इसकी माँ नै ये सीख दे राखी है, जिसे पीहर में सिखागी, इसे सासरे में करेगी। फिर तू क्यों करण दे है? पीहर में करे हो, किमे करे हो, के कर दिया सा पीहर में? आज सेम ए बोलै और के है, जबान टूट रही सै। सेम ए बोलण की तो जाणै है, जबान नै खींच ल्याऊंगी बाहर। मैं भी कम ना हूँ, बहुत चंडाल हूँ। मन्नै बेरा तो सै तू खोटी सै, तू कोई उसतै कम कोनी, फिर बहू की जबान ना खींच सकती तू। ताई राम राम। राम राम बेटी। के बात है, सारा दिन ये बहू कदे किमे अर कदे किमे। बात ना करां थे हम। तो ताई दूसरां की भी बहुआं की बात ना करया करो। मेरली बहू की करै थी बात या। बिमला ठीक है, शाम नै आ जाइए, ठीक है, हाँ, बतला लेंगे। ना तो तू आ जाइए घेर कान। ए, तू आ जाइए ना। के बात है, सांझ बाकी रहगी माँ? क्यों बेबे, के बात होगी फिर? आए माँ, थोड़ी बार मेरी गेल्यां भी बतला लिया कर। मैं घर का काम धाम करके भीतर पड़ी रहूं एकली, मेरे तै बतलाया कर, वो घणा सुथरा लागेगा, इन पड़ोसणां तै बतलाओ वो। घणी शिक्षा मत दे, सुण गी, तन्नै बड़ी फुर्सत लागै तेरी माँ के फोन आता है। मेरी माँ का फोन? और? मैं तो बातें कदे, के हो गया, 15-20 दिन में माँ नै एक दिन फोन कर दिया तो। अर थमनै बेरा मेरी माँ नै ना तो फोन चलाणा आंदा, वे भाई भाभी मिला के दे दे तो मेरे तै बात कर ले, नहीं तो कित बात हो है। रहण दे, घणी सफाई पेश मत करे, 24 घंटे तेरे कानां कै लागे रहे। माँ, ये अपणी गलती लकोण खातर मेरे पै तो दोष ना गेरे, मेरे तै ना बतलाणा तो वा कह दे, अक तेरे तै ना बतलाऊं, तू भूंडी लागै है मन्नै। मन्नै न्यू लागै है, मैं तेरी सासू कोनी, तू मेरी सासू है, क्यूकर बोलै है? माँ, मैं तो कित तै सासू ना बणती, पर मैं भी चाहूँ अक तू मेरे धोरै बैठै, मेरे तै बतलावै। फेर सासू का सुख के होया बहुआं नै, न्यू बता। के करूँ तेरे धोरै बैठ के, हैं? बता के करूँ? ठीक सै माँ। लाए जा चुगली 24 घंटे फोनां पे। बकवास मैं सुणती कोनी। चाले पाड़ दिए माँ। किसकी चुगली ला दी मन्नै? किसके धोरै फोन कर दिया? ए, रहण दे, मन्नै सारा बेरा है। अर दीदियां नै मत काढै। बेटियां तै फुर्सत खुद नै ना मिलती, अर गलती काढै मेरे में। मेरी बेटी की होड़ करेगी तू? ना, ना माँ, कोन करनी। वे तो सासुआं नै न्यारे पटके बैठी हैं। ओहो। एक एक साल भी सीर में कोन रही। उनकी होड़ तो मन्नै कोन ए करनी। खुशकिस्मत है तो ऐसी सासू मिल रही है मेरे जैसी। खुशकिस्मत तो माँ तू है, जो तन्नै मेरे जैसी बहू मिलगी। टेम पर रोटी तो मिलण लाग रही है ना, तेरली बेटियां की ढाल करूँ ना, तो एक दिन भी कोन जीवै। ये तो पोता पोतियां नै भी धोरै कोन लागण दे। सुणे तेरा ना, मेरी बेटियां का नाम लेने की कोई जरूरत नहीं है, सुण गी? क्यों? क्या होड़ करेगी मेरी बेटियां का ही? कह तो दी माँ, कोनी करनी तेरी बेटियां की होड़। मन्नै अपणे माँ बाप की नाड़ नीचे ना करवाणी तेरी बेटियां की होड़ करके। तेरे पै हो भी कोना, कांटे से काढै हैं वे, आई समझ में? और तू? कांटे काढ बेड में पड़ी पड़ी, वो बेड भी तोड़ दिया तन्नै। ठीक सै माँ, तेरी गेल्यां बहसबाजी करणा में कोई फायदा कोनी। तेरे तै बतला ले, भैंस कै आगै बीन बजा ले, बराबर है। ओ महादेव, जा चल दे। क्यों चल। छोरियां के घर नै भी पाड़ण लाग रही है। ये बटेऊ तो गुलाम बणाए दिए। तन्नै मेरा छोरा कर लिया रे काबू में, तन्नै शर्म आवै थोड़ी बहुत? कद? कद? कद तै कर लिया? आंदी ए सब तै पहले न्यू पूछै है, माँ ठीक सै कि नहीं, घर में के होया के ना, अर सारी लगावै, सारी कानां में के काढै, बेरा मन्नै, रहण दे। अच्छा, मन्नै तो आज बेरा लाग्या कलियारी, तेरा यो दुख सै, अक वो माँ नै क्यूकर बूझै है। ए निकम्मी, ए गिरे होड़ खानदान की, हैं, शर्म नहीं आती? बे आ, आज तेरे मैं बताऊंगा, आण दे छोरे नै, तेरे नहीं हाडे रंगवाऊं तो मैं भी। निर्भाग। आ जाओ। क्यों चिल्लाण लाग रही है घर में? आपनै ना बेरा है, के कोढ़ ठा ल्याए? कोढ़ या ए बहू पाई तन्नै छोरे तै, और कोई नहीं पाई। क्या कमी है इमें? दुख हो रहा है अगली का, अक तेरा बेटा आते माँ बूझै है, अक मेरी माँ कित सै? अरे कलियारी, संस्कारी बहू है, पाछे तै संस्कार लेके आई है, ना तेरे जिसी आगे। अगर भूंडी होती ना, इब ताईं घरां चली जांदी। तो घरां ही भेज दे इसनै, मैं तो अपने आप कर लूंगी। भूंडी होती तो भूंडी तो सही, अच्छाई के है उसमें, बता। टेक लेण दे इन्नै। राजी हो रहे हो, पिद्दा सी है, गोरी बांदरी, काम आवै के मैं? क्यां का भी सूर कोन्या, कोई लुगाई आ जा ना, इतनी भी नहीं, दो कप चाय बना के प्या दे। आकर न्यू कह देगी, मेरे तै बात ना करती। के बात करो उससे? बस लेण दे उसनै, बस लेण दे, बहुत कामल बहू है। मत सिर पर चढ़ावै, कच्ची देख ली तनै कामल है, पौली में पड़्या रहे, बता। मैं जब भी आऊँ हूँ, सारे दिन तू सिर पे चढ़ी रहोगे। मैं सिर पर ना चढ़ूं ना, मैं ना बताऊं, तम बड़ोड़े कर देवा। सुन गी बात? तन्ने कर रखे हैं, ये तो जो कह रही है। तू तो सदा मन्ने कहता आया है, बता। सीधी है बहू यार। रहने दे। आ जा बेटा। माँ, तेरे काम इसे हैं। अरे बेटा, तू भी? ले। मैं नहीं, पूरा मार्केट में हल्ला हो रहा है, अड़ोस में, पड़ोस में, रिश्तेदारियां में आपका भरपूर प्रमोशन चल रहा है। अरे, तेरे तै या उम्मीद तो ना थी भाई। मर जाए डूब के। डट जा बाबू, मैं दूंगा जवाब। मन्ने भी उम्मीद ना थी माँ तेरे तै। क्यों भाई, मन्ने क्या कर दिया? बहू आई घरां, उस तान तैनू कह दी थी, मैं काम हो तो तेरी माँ तै बात करिए, नहीं तो कोई फालतू बात नहीं। घर का काम करा, माँ बाप की सेवा करी, आराम तै सो। हाँ। कोई फालतू बात नहीं, कोई फालतू काम नहीं म्हारा घरां। डंगर ढोर का नहीं, खेत का नहीं। जी, बिल्कुल ठीक है जी, वैसे चाली वा। लेकिन माँ के करे, बेबे अर धोरै उठते, हाँ बेबे, ठीक सै, तेरी सासू कित गई? ए, यार घणे पड़ी रहे, बाहर निकल के कौन जा। फलाना ढिकाना, उसकी सुन सुन के, सुन सुन के डेली माँ की बात। और उसने वही सीख ली। एक बार फोन लगा के अपनी माँ धोरै, हाँ माँ, बस चटनी बनाई थी, अरे उसकी सासू के अलग नखरे, वो कढ़ी गए। ये चार चार पकवान बनाए, खुआ के रोटी खाऊंगी। सारी बात सीख गई। हाँ। नई बहू मिल गई, सुन गी बात? पुरानी किसने मिले रे? और नई मिल रही है वा, तन दिखा चांद। ले। अरे बहू मार्केट में पुरानी भी हैं। इसने तो नई लागा हुआ कती। तू बता दे, मैं बदल ल्याऊं। जा बदल ल्या ना जब जा, काली कलूटी लिया कोई। तू बता दे, पुरानी होती हो। मन तो ऐसा लागे है, अक मैं तो इसकी माँ कोन्या है, वाई है सब कुछ। इसी बात नहीं है। अरे तन्ने मेरी बात आज लग ना मानी। तेरी बात कौन सी ना मानी बता? के मानी बता? कौन सी बात वो बहू ने सिखा दिया, तू अड़ा आ गया। बाबू कह देगा मान लेंगे, बता बाबू कौन सी बात नहीं मानी माँ की? अरे या तो तर्रो है, एक इधर जबान में चले जा रहा, थोबड़ा नहीं देखता। नू बता दे कि भैया बात टाली तने बेटा मेरी। तन्ने कदे अपनी बहू धमकाई है? हैं? तू माँ के आगे क्यों उल्टी बोल्या रे? उसकी नाड़ तार ले अंदर ढूंढ लेके प्लेट में। चल। अरे किम गलती करा अगली, किम कह तेरे सामने बोला, तेरा काम नहीं कर, तो ना कहूँ कि मैं आगे आगे तेरे काम कर, फिर कुट्टू सुना। गलती कोनी उसकी, कोई मेरे धोरै बैठी हो, तै न्यू कह दे, तू इन धोरै क्यों बैठा है, मेरे धोरै क्यों ना बैठती? एक बात है माँ, वो पढ़ी लिखी है, तो क्या किसी ने बिठा रखा धोरै, चुगली चाटे करो, करे जा, क्या मतलब है? चिढ़ेगी अगली, उस तो बतला तू कि मतलब नहीं है, बाहर की क्या करेंगे बता? उसका तो तेरा भी दर्द है, तेरा जी हो रहा हो, अक माँ तो क्यों बोल रहा है? भड़काए जा, भड़का। रहने दो, सुन के बात। हम तेरी भड़काई में ना आवां। जिस दिन मर गई ना, उस दिन दोनों बाबू बेटा ने टिकट नहीं मिलेंगे, सोच लिए। वो दिन कौन सा होगा भगवान? जय भोले शंकर। रोगा भीतां के माथे मार मार के, न्यून बेटा, न्यून बाप। सुन माँ। घर में शांति हो जाएगी। ले बताई, बाबू तो मना कर दी, ले दे मेरा नाम। अरे। देखण लाग रहा मैं। कुजाम तू, इसा कुजाम तो किसे का ना दे भगवान। मन्ने नहीं बेरा था भाई। बाबू, छोरी अपनी पसंद की देख के ले। हाँ भाई, मेरे पसंद है सारी चीज, मना हाँ राखी। जो भी हम पकड़ा दिया, कपड़े कपड़े वो पहन लिए, सब की मैं अपनी मर्जी तै करे। उसके बाद भी पूछा। जब तो न्यू कह दी गोरी गोरी है, कितनी पतली पतली आंगली है, न्यू पोरी सी है। घणे स्वाद मत ले, आई समझ में, ये मेरे सिर पर बाज रही है। सिर पे तू बजा रही है, तू बजा रही है, वो बहू ने जीण नहीं दे रही तू। बात दुखी हो रही है। परेशान हो रही है। परेशान हो रही है। हाँ। फिर भी कुछ नहीं कहती। ना। मैंने कह रखी, माँ के सामने ना बोलिए, चुपचाप ना काम करे, कुछ भी करो। सारा दिन तो घर में रहे। माँ, सांझ सवेरे देख लियो मैं सारे त्योहार। सांझ सवेरे देखा ना, दिन में देखा के तांडव करा हुआ। तेरे पाटे और पजामे की तरियां गांव में रुक्के पड़ रहे हैं। बाहर तो हम आवां हां ना, पड़ोसी सारे बता दें के कारनामे हैं तेरे। थोड़ा मुंह ने संभाल के बात कर। सुन की बात, यही शिक्षा अपने लाल ते ही दे दी। दोनों बाबू बेटा निकम्मे। ले। कर, तू है। मेरे में तो हिम्मत है नहीं। मन तो घणा बोलना नहीं आंता, थारे की ढाला। हम निकम्मे। या बात गलत है कि मन बोलना नहीं आंता। अब बननी सी देख। हाँ, चल पड़ी। चल बाबू, चल। या नहीं सुधरण आली भाई तेरी माँ। मैं बहू ने समझा दिया करी तो बेड़ा कोन्या, ना चाली बेरा ना के कर देगी। बस, खिंडा जा पानी। हे भगवान। डिग्या हम लाग रहा मैं, कहते पानी छोड़ दूंगा, भर लिया ड्राम। भर लूंगी तो। सवेरे दीप्ति के करे थी, बर्तन ना धोए घर पे। थारी माँ के है जी, दिन में पांच बार खा है। अच्छा, तू? तो खा गई तो। अपने लिए बता कर ना, खाली माँ पे क्यों तेरी जड़ जड़ा। मेरी जाड़ जला है? तो पांच बार खाओ, बताना लगे। हाँ, पर थारी भी गलती कोनी, माँ के धोरे बैठ के आए होगे ना, तो बोलो ही, ये बात तो करो ही। अच्छा। तेरी बड़ाई करके हम तो मत रहे। हाँ, हाँ, ना करया करो मेरी बड़ाई। के है ना, खावे किमे उसका सेर दो सेर खून बढ़े है, वो फूक जाए सारा। तो मेरी तो बड़ाई करण की टाले करया करो, थारी बाहणा की कर लिया करो और थारी माँ की कर दिया करो। तेरे समझ में नहीं आंदी आ बात है, क्या पर समझा ली रहता ही। के बात है? बाहणा जिक्र क्यों करे यार बार बार में, तेरे के दिक्कत है? तन्ने बेरा है, माँ ने चिढ़े इस बात की। तो तू मेरा के जिक्र करण लाग री बाहणा का, माँ के तो कर दी होगी तू। हाँ, तो मैं कद कहूँ मैं जिक्र ना करती, मैं तो हाँ भरण लाग री, कहूँ मैं तो मुँह पे। फिर क्यां तर कर वाए कहूँ, फिर मैं तो ना सुणावे है, मेरे तो उल्टी ना सुणावे क्यां तै है, सुणावे जब बराबर के जवाब दूँ, बोलेगी तो उल्टे जवाब भी सुणेगी। और मेरे तै किस तरह कह दे है माँ, गिरया होया खानदान की, किमे सीख्या ना, माँ बापां ने किमे सिखाया ना, फिर खुद के भी तो लक्षण बताऊँ। तेरी साइड लेके गलती करूँ, इसका मतलब? मेरी कौन से दिन साइड ले ली? कद? जब भी माँ तै बात हो ना। जब मेरा ही पक्ष ले लो ना, तो थारी माँ इतनी ना बोले। हाँ, तेरा पक्ष लियूं, तेरा आगे कोन लेंदा, तेरे पीछे तै बात करूँ माँ। ना जी, मैं ना मानती। क्यों लड़ाई होंदी है थारी माँ सीधा बेरा के कहेगी, मेरे छोरे नै आण दे, तो न्यूए ना बोले वा, उसने भी बेरा है। ना मत ना मानना, तेरे मान्या आदमी तनखा कोन बधाए, ठीक सै। मन्ने क्यां नै तनखा बढ़ाणी है, मेरे काम आओगी। ना तेरे के काम आवै थी ये लाली लिपस्टिक, चाउमीन, बर्गर, पाणी तासे तेरे बाबू के रुपये के आवें। तीसरे दिन लिख दे मैसेज में। आज तो कहना के चाहो वो बताओ। कहना नू चाहूँ हूँ, अगर तेरी माँ भी तेरे डांट मार दी होगी, किमे कह दी होगी, तो बोली तेरी माँ के सामने कदे? इसकी ढाल कोन मार दी। एक बात बताओ, आज भाभी मिला ताई बैठी थी, मैं तो जाके न्यूए बोली थी, माँ दो चार घड़ी मेरे धोरे भी बैठ जाया कर, मेरे तै भी बतला लिया कर। इस्से बात पे बेरा के, अक तू 24 घंटे अपनी माँ गेल्या बतलाए जा, थामने बेरा मेरी माँ का किसा फोन आवे है। तो माँ तै बेबे के फोन आवे ना, तो कह दे है, उसी चिड़ में तेरे तै कह दे है, तू अपनी माँ तै बतलावे है। तो मैं बतलाती तो कोन्या। बेरा के, तेरी शक्ल देख के तो बतेरा जी करता तो प्यार तै बात करूँ। तेरी जबान है ना यार, नू चाल रहा है। जबान अपनी माँ की देखो, पाँच सात दिन घर में डटो जू बेरा पटे। चल, खींच ले। माँ की ना देखी जा जबान, माँ की जबान देख लो, तेरी ना देखो। तो वरदान में मिल रही थी ना तो। देखिए ताई, 2 मिनट भी कोन बतलांदी मेरी गेल्या तो, सीधे मुंह तै बातें कोन करती। तेरी सू ताई, सवेरे उठे ना, जद बेटियां के फोन बाजण लाग गए हैं, रात हो जाए है। मैंने वो रात में सोंदी सोंदी भी उन तै बात करती करती ही सोवे है। और इसे उनके बटेऊ हो गए, और इसे ही वाई बात सासू ससुरा नै तो उनका दोष से कह दे, उनका सीर में हो, जद बात बने ना। ए, किमे तो थी तेरी सासू इसी, किमे म्हारली ने बना दिया चंडाल। ताई, मैं तो घणी ए नाटू हूँ। अक उस बिमला की आपकी तो बणती कोनी अपनी बहुआं गैल, उनके तो फाड़े तिवाड़े करे राखे है। अपने घर में के वा सुख शांति चाहेगी, पर मानती तो कोन्या, इस बात पर छो और आ जाए है। छो तो आवेगा, उसने चुगली चाटे करण की आदत है, तू करदी कोनी ना। ना ए ताई, मेरे तै तो को किसे के चुगली चाटे होंदे ना। इब एक बात बताओ, थारे धोरे बैठ जाऊं, बतला लूं, तू बता दे कौन सा दिन किसकी बुराई करूं? हाँ, जो बात होंगी वे तो बताई जांगी, इसमें बुराई वाली तो कोई बात सै कोनी। कोई बात कोनी। ताई, छोड़ सारी बातां, मेरे फेर दिमाग तै लिकड़ जाएगी। तो मेरे तै नू बता दही क्यूकर जमाऊं ढंग तै, दो तीन बार जमा लिया, बेरा ना किसा खाटा खाटा सा हो जाए, मन्ने तो ढंग तै समझ में कोनी आंदी। इब नू है, घर ने फोन करके माँ तै बूझूंगी, तो माँ नू कहेगी, सासू रही तेरे, सासू तै बूझ, और सासू तै बूझूं, तो तमने बेरा है किसे उल्टे जवाब दे। न्यू कर बेटा, उसने ना दूध ने गरम कर ले, उबाल ले, ठंडा कर ले माड़ा। ये क्यूकर बैठा रही सै तू? मन्ने तो तू बहुत रोके है। हाँ तो माँ, गलत आदमियां धोरे बैठेगी, चुगली चाटे करेगी तो रोकूंगी। ओहो, या तो तन्ने कती सही लगा ली। मन्ने क्या चुगली चाटे कर दिए? और के गलत है ताई का, बता? क्यों? उसका बिमला का क्या गलत है मेरे धोरे बैठना? सही के है? घणे जाड़ मत काट। कोई माणस एक बता दियो जो उसकी तारीफ करता हो, एक भी माणस मोहल्ले में। मैं करूँ हूँ ना, वो बहुत है। हाँ तो थम भी उससे बरगे हो, जदे तो करो हो। नहीं, क्यूकर बैठा रही है, इसका जवाब दे तू मन्ने। क्या नाम का दूं जवाब? थम दियो जवाब। दूं तन्ने जवाब? मारूंगी उल्टे हाथ का, दीदा ने काढण लाग। आए, के काट दिए माँ? ए, तू चुप रह। आके बैठ गई मेरी बहू ने लाग रही सिखाण। के बात है? मैं तो तेरे बद्दल पूछण खातर आई थी। ना, मैं माँ तेरे की ढाल कच्चे काना की कोन्या। रोटी टेम पे ही मिलेंगी तन्ने, चिंता ना करे, तेरी रोटी कोन खुंडाऊं। तू तो देगी, न्यू मत सोचे कि ना दूंगी, टाइम पे देगी कती, मेरे डर के मारे। डर कोन्या, अपने माँ बाप की इज्जत के मारे, ना यो बहम काट दिए माँ, मन्ने भी न्यारा चूल्हा टेकणा हो है। तू इज्जत टेक ले, और काम बाद में होगा, पहले तू न्यारा चूल्हा टेक। रहण दे बस, जा। जा, तू के तमाशा देखे है, आगी आड़ै मुंह उठा के। मत आग लड़े। आई सामने के कह दिया है? ताई, वाई बात है, बेशरम आदमी का कोई शर्म थोड़ी होया करे, जी करे वही बोल जाओ। इसकी तो उतरे रही और अभी। हाँ, बस, या बात है। ओ, खुद ढंग तै पहनना तो सीख ले, सब ढंग दिखण लाग रहा है, ये चाल के चल दे। मैं नू बूझूं, क्यों अपनी बेइज्जती करवाण लाग रही है बाहर क्या का आगे भी? मैं ना करवाती या, तू करवा रही मेरी बेइज्जती, मैं ना करवा रही। क्यों बोलण लाग रही है फिर तू इतनी? काम क्यों करे ना अपना? तन्ने क्या जरूरत पड़गी इसकी? मैं मर गई थी के? मेरे नाम के तो मरी बराबर है माँ तू। अच्छा? हाँ। ठीक सै बेबे। ए ताई, कोई बात बेटा, मैं फोन पर पूछ लूंगी, मेरे तै बता दिए ढंग तै। सारी बात सुणूं मैं। ए माँ, चुप हो। बता दिए ताई मेरे तै, दही क्यूकर जमै। बता दे बेटा। के ना बोला तू? मैं न्यू कहूँ, हाथ ना उठाओ, हाथ मेरे भी है माँ। क्या करेगी? समझ गई? क्या कर देगी? मैं तरीके तै रह रही, इसका मतलब यो कोनी सिर पे चढ़े जाओगे। ना, फिर मार देगी तू मेरा है। तू मेरे तै सिखाओगी तरीका? आए गए घरां की, टिक जा तू। टिक रही हूँ माँ मैं तो, टिकण की जरूरत तन्नै है, मन्नै कोन्या। घणी जबान में तो लपर लपर काढै है। जबान भी माँ या तन्नै कढवा दी, ना इतनी ना चाल्या कर। देख ले रे, देख ले। देखण लाग रहा मैं जब यहाँ, के बात? अपनी माँ तै पूछो के बात? तेरे तै पूछ, माँ तै पाछै पूछ लूंगा। वा ताई बैठी थी, के जोर पड़ गया, 2 मिनट बतला ली तो। बतला थी तू, हैं? मेरी चुगली करण लाग रही तू। माँ के चुगली कर दी तेरी? तू भी बैठ गई धोरै आके। क्यों बैठ जाऊं मैं? ठाली आंडू हूँ? माँ, डट जा 2 मिनट। तो 24 घंटे उल्टी बात क्यों करै, न्यू बताओ। बाबू मेरे सिर पे चढ़ रहे थे दोनों जने। ए बताऊं, कोई ऐसी ना काम कोनी। के तो इसकी कह दूं, के तेरी कह दूं माँ। मैं तो दही की बूझूं थी ताई नै, दही क्यूकर जमै है? क्यों? मैं भूल गई जमाणा, मैं तो पूछा है। सवेरे बूझी थी ना, के बोले था मैं? अक अपनी माँ पे क्यों ना सीख्या हो? तो सही कही। मैं न्यू पूछूं, बोले कोन बोले? ये मन्नै बोलण दे के। ले सुन ले भी। जी तो सगरे बच्ची को। माँ, डट जा पर, तेरे समझ ना आवे। इन हाथां नै डाट ले माँ, काम करया कर इन तै। सुन ले इसकी जबान। सुन भी लिया कर थोड़ी बहुत देर। तो देखो कोन किस तरह करण लाग रही है। आवाज कम कर। लप्पन कुत्ती। माँ, डट जा तू। इस तरह लागे तुम दोनों एक स्टेशन की हो। डटे ना कोई सी भी। अरे जीणा खाणा हराम कर रखा है, बैठी थी बैठण भी नी दी। डट जाओ तो सबका बेरा किसने किसका। मन्नै तो कोए रुक्का मार के बुलाई ना। अरे के बात है, मैं खड़ा हूँ। तो आप कहो ना, बूझो ना या चीज। जब सवेरे बूझी तो कित चली गई थी माँ? मैं या बूझूं सूं, तन्नै इतने दिन हो गया इन्हें, दही ए कोन जमाणी आंदी आज ताई? के बड़ी बात होगी, भतेरे काम हो, कोनी आवे, सासू नै सिखाणे पड़े हैं, पर सिखाती क्यों ना? सिखाणे कोन पड़े, सीखणे पड़े बहू नै। सासू गेल्या बिल्ली की ढाल रह बहू, के काम करे सासू जब सीखे जा काम। 2 मिनट लवै कोन लागण दे, अर थम कहो बिल्ली की ढाल रह है, रहण दो बस। तन्नै रहणा चाहिए ना, रहण दो बस। देख ले, तेरे आगे जबान अटकती इसकी। माँ, के बताऊं, मैं तो मजबूर हो गया। ना उस तै किमे कहण जोगा, ना तेरे तै किमे कहण जोगा। कुछ बूझा तो मैं बताऊं कोन्या के? ना, फिर वो उस तै पड़ोसी तै बूझण की जरूरत पड़े, तू बता दे तो। बूझ ले तू अपनी लुगाई पै पूछ, ल्या के धर राखी। ये भी वो उठा भाई मेरे। ए बताऊं माँ, शुरू में कदी कान कोन मारया करदी। तन्नै बोल बोल श्यामी, बोल बोल श्यामी, अपना जिसे कर ली। छोरे, तेरे कारण मेरी इज्जत घट रही है, सुन गी बात। तू ढंग का होता ना, इसकी क्या हिम्मत इतनी बोल जा। मैं ढंग का किस तरह हूँ? रंदा मरवा लूं? ये भी चुपचाप सुनेगा, तेरा न्यू नहीं हुई, एक दो मारूं कान पे इसके पे। फिर सही हो जाएगी बात। सही हो जाएगी, फिर ले ना, ले। अब पिटण कुटण का डर खत्म हो जाएगा। वहाँ काढूंगा तो ना डरेगी। ये और बत्ती काटेगी। बत्ती कोन, चल ठीक सै, किसनै समझाऊं मैं? सर फोड़ दिया तन्नै। हाँ, बताणा रहा, मेरे लिए बहू है वा, तू मेरी माँ है, तो घाट थोड़ी उसतै है। क्योंकि फालतू परो है तू। रोटी बना लियो बस। माँ, माँ, क्या हो गया? करंट लग गया बेटी। बाबू, सुणो के? हाँ। माँ नू किस तरह, क्या कर रही थी तू? क्या हो गया? देखियो, माँ का करंट लग गया। चल, चल, हॉस्पिटल ले चल भाई। ठा, ठा, ठा। चल, चल बाबू, जल्दी। आवै है सांस। तार ले बंद माँ नै। आइयो उरै नै थम, माँ पै के उतरया जागा? माँ, आराम आराम तै। कितनी बार कह रखी है, तार तूरां नै छोड़्या करो। तो फिर मुंडा मुंह करा। ठीक साहिब। दर्द है बहुत ज्यादा कमर में। सै किमे आराम माँ? आराम तो सै भाई, पर दर्द बहुत है कमर में। ये ज्यादा ना बोलिए। राम जी भोले शंकर। बाबू तो राजी हो रहा है। मेरे मरण की बाट देखै है। एक छींक आई है, दिन आ लिए तेरे। कोई ना माँ, कोई सा थमनै घर का काम करना है और मैं संभाल लूंगी, थारी भी सेवा कर दूंगी बढ़िया, ना चिंता करो। बेरा मन्नै किसी सेवा होगी मेरी। तो विमला ताई कर देगी, सेवा होगी। ए बेटा। कोई ना माँ, बेरा मन्नै आखिर में मिलनी तो मन्नै बुराई ए है, पर फिर भी मैं तो करूँगी, फर्ज है मेरा। तो कहना जरूरी है, कर दिए सेवा, जबान चलाओगी फिर ही माँ ठीक हो जाएगी, तेरे घर जिदन लग जाएगी। ए बेटा, पड़ी पड़ी नै तो जीण दो। मैं कहा, पड़ी पड़ी तो जीण दो। देख ले, पड़ी पड़ी तो तेरे तै चुप ना रहा जांदा, फिर भी इसे तरियां बोले है तू बहू। चल ठीक, मैं जाऊँ बाबू ड्यूटी पर। इब तक चोद मत मारो। हाय। पाँ दाबूं? हाय। हैं? रहण दे, मत गला दाबूं? गला तो दब देगा तू। हाय। हो जाएगी ठीक, चिंता मत कर, घणी हाय हाय मत करया कर। अरे खाट में लौटाई है ऊपर आले ने। अगली बार या बहू दुखी करी ना, झूला बना देगा तेरा। न्यू कर, थोड़ा ही बुला लेगा, बता दिए। सतना जवार कर, गावड़िया ने दिया मेरे ऊपर का जा, राजी हो जाएगा तू। मन्ने बेरा तेरे लाडू फूट रहे हैं। हाय। तेरे जाए पाछा तो अधूरा हो जाऊंगा मैं, लेकिन शांति रखिए घर में। जा। संकेत है ऊपर आले का यो। जा, इब दुखी मत कर, मैं लोट लेण दे एकली ने। लोटी रहिए शांति ते। बहू आवे, प्यार ते बोलिए उन्हें। ठीक है। तेरे जिसा कसाई आदमी, लोटण दे आराम ते। हाँ, देख, इतनी भी कसाई कसाई करे है, इतनी भी शांति ते नहीं रह सकती। ए माँ। ये ले चला हॉस्पिटल। हैं? जा, मत दुखी कर पड़ी पड़ी ने भी, जा। मैं के तेरे गुमड़े में आंगली मारूं हूँ? ए। आशा। हाँ, बिमला। ए बेबे, के ज्ञान सै? ए बेबे। हाँ? के बताऊँ, थोड़ी आगे ने हो ले, उठा ना जाता मेरे पे। मैं बिठाऊंगी तन्ने। ना, मेरे पे बैठा ना जा, मेरी कमर में घणा दर्द सै। ये शुक्र सै भगवान का तू छोड़ दी, ना तो तोरी सी लटकी पावै बिजली के गेल। ए बेबे, इसते अच्छा तो मैं मर जाती, वो बढ़िया था। इब या रीढ़ की हड्डी में इतना दर्द है, बेरा ना कदे बैठूंगी कि ना बैठूंगी। ना, ए क्यों मर जा नू, नू के मरया जा सै बता। यार फिर मैं किसके गैल पचोल करूंगी, मर जाएगी तो। ना बेबे, सेवा तो मन्ने बेरा जिसी तेरी हो है, फिर है ना, कोई कसर मसर रह जाए ना तो तू मन्ने बता दिए, मैं कर दूंगी तेरी सेवा। मैं तो नू भी बहू तै बचदी हांडे जाऊं, मैं ना मारूं उसके गैल टक्कर कदे भी। ए, तन्ने कित बड़न मैं टल के तेरे कानी आ जाया करूं। ए बेबे, तू कर देगी। लड़ाई का के घटाणा और के बधाणा। मन्ने बेरा तू कर देगी। अर तो अभी सै ना अपणा किमे बणा तो कर लिए, ठीक हो कि ना बणा ना तो अपणा टोरा फोरी में रहिए, करया कराया खाया और मेरे कानी भाज आई। ए, पहले मैं ठीक तो हो लूं, टोरा फोरी तो जब देखी जाएगी। ना रह तो किन्नू है मेरी बेबे, ओढ़ पार के। हाय। मेरा तो बेबे। माँ, लो, दलिया बनायो, खा लो थोड़ा, फिर दवाई लेणी है, खाली पेट लेणी कोन्या। हाय बहू, ये सेवा पहला भी करे है कि मन्ने देख के करण लगी है? क्यों ताई, तेरे धोरै मन्ने अवार्ड लेणा है? मन्ने अपणी सासू ठीक करण का मतलब है, किसे ने दिखाण का मतलब कोना के कर रही हूँ के ना। अर बाहर की हो सिर्फ चुगली करण की, सेवा करण की ना होंदी। ए, पकड़ी। आए ते तो किमे घणे बेबे, के बतावां, एक तन्ने तेरी सासू के मुंह ना आ जावां सां। तम तो बेबे उड़े बेड पे लेट जाओ और उड़े सहारा तो है कम ते कम। ए यार, ठीक सूं बेटी। तो क्या अभी जा, चली जा, पकड़ ली बिमला थोड़ी देर। सेवा तो ये तम ही करोगे और मैं के रोज आऊंगी थारे। ना ताई, रोज आ, तेरा घर हम के नाटां, पर नू है किसे ने सुथरी शिक्षा दिया करो, मैं तो यही कहूंगी। देखियो, पाणी सै दलिया मिला के। पाणी पाणी में देखिए। वे तो। मीठा ना, दूध ना, किम्मे कोनी इसमें, यो के खागी इसका? खाण का भी कोनी, अगली ने बेरा है, मैं पड़ी हूँ, कुछ नहीं कर सकती। कुत्ते भी ना खाएं इसे दलिया। यो खाणा पड़ेगा। माँ, चालो नुहा द्यूं, खड़े हो लो। पहले तू तो नहा ले। फिर क्या हो गया माँ, थमने सवेरे जल्दी नहाण की आदत है, पूजा पाठ करया करते। थम नहा लो, मैं तो नहा लूंगी, बे एक दो काम और बच रहे हैं। कोई बात ना, मेरा बाद में पाणी घाल दे, पहले तू नहा ले जाके। माँ, खड़ी हो ले ना, मैं गरम पाणी घाल के आ रही हूँ, चल। दवाई दुई धर के आ रही हूँ। या बेल्ट खोल दूंगी आज, इस तो घणी गरमास हो रही होगी। ए, दुखै है बेल्ट तो, सुहांती कोनी एक मिनट भी। भाई, एक बात बताऊं तन्ने, बहू के पाछे लग रहा है तू, बहुत डांटे है उन्हें तू। तो सुणो कोन बाबू, तू किस तरह बोला माँ स्यामी? भाई, मानूं हूँ, जवाब दे देंदी होगी, लेकिन तेरी माँ ने सिखाई है भाभी। फिर उल्टी बोलेगी। तो तेरी माँ ना जीण देंदी भाई। तो बाबू बेशक ना जीण देंदी, इसका पक्ष लूंगा ना, और घणी कूदैगी फिर या। कितना नहीं कूदै, सही सेवा कर रही है। देख, करंट लग गया था, किने ठीक करी? मैं नू ना कहंदा सेवा ना करदी, सेवा करे, सारा घर का काम करे, लेकिन बोल रहा है बराबर, जबान तक करके सारा खुद है। मैं कहण लाग रहा यार, सिखाई किने है? जवाब नहीं देगी ना, मार देगी के ऊपर बैठ जाएगी वा। हाँ, बस ये बात है बाबू। ये बात है बाबू। सुन के इग्नोर कर दे, वा बता पड़ी रहे कोड़ना। मैं तन्ने समझा रहा हूँ। चलो, मैं तो समझ गया, कोन्या कहूंगी मैं, बस। एक आधी बार बोल दिया, घणे पाछे नहीं लग यार दे। हाँ, तो कोन्या कहूंगा बाबू। जाऊँ, यह बात बताना खातर इतना घुमा के उड़ै ल्या। माँ तो खुद इतना डरे, हमनै कौण मिला है, बताओ। मैं डरूं? कसूता हो। मैं डरूं रे? रहण दे। सुणता है नहीं, समझाऊं समझता नहीं। बहू के कारण हुई है, सेवा पाणी में कसर नहीं छोड़ी है बहू ने। या तो हीरा है, हीरा बहू। मन्ने कोशिश ना करी ठीक होण की। तन्ने क्यां की कोशिश करी? मैं दुखी सुखी होकर चाली। माँ तो नुए कहेगी, मेरे बेटा ने खुआण पियाण में कोई कसर कोन छोड़ी, क्यों माँ? फिर बात छोड़ी कोई ना। अरे सुणे, कोशिश तो इब या करिए एक शांति तै रह। बहू के कारण जी है, बता दिया मन्ने तेरे ते। मैं तो सूधी इतनी, मैं तो कदे कलेश ना करती। और वो दिए तो है। आराम तै चालियो माँ। आ जाओ, बाकी घर आए कर लियो बस। तो चालण लाग गई, इसका मतलब यो कोनी भाजे आंडो। चल। हैं? चालूं ही मैं, सुणी बात। चल रहा तू? मन्ने मेरा बेटा भतेरा है, मेरी संभाल करण आला। बाकी रामायण भीतर कर लियो, सारी बाहर बतलाओगे। अरे कितना ना बतलाणा, बतलाण जोगे के छोड़ा है यार। हैं? इब्बी भी? चल। गेर हूँ ये तावली तावली। प्रिया। राम राम ताई। राम राम बेटा। ठीक सो? ठीक ठाक बेटा। और तबीयत ठीक सै? बनाए रखा। हाँ, ठीक ठाक बेटा। तेरी सासू क्या हाल है बेटा? ठीक सै ताई, तो नुए पहले जमा खाट में बैठी थी, भांडण फिरण लाग गई। आज गाड़ी में तै भी आप पे उतर के आई थी। ले बेटा, हो जाएगा आराम, तू बड़ी आ रही है, और नहीं हो ना और सीसी तो छेड़ा ये घाट में। ना ए ताई, न्यू थोड़ी। और वाए बात सै ताई, अपने अपने कर्म है, चाहे तो भुंडे कर ल्यो और चाहे अच्छे कर ल्यो। सही बात है बेटा। कोई ना ताई, मिल आ एक बै जाके, के हो है? ना बेटा, के करूँगी जाके, वो इतना झगड़ा बधा के फायदा करूँगी बेटा। या तो सै ताई। और अच्छे विचार आले आदमी गैल उसके गुण ना मिलते। इसा ही काम है। ठीक है बेटा। ये बालक ये किसके आ रहे? और ताई, तबीयत ठीक सै तेरी? हाँ, ठीक हूँ बेटा, दम। ले, बढ़िया है। होया के भाई का किते रिश्ता रास्ता? रिश्ता देखण तो लाग रहे बेटा। ए ताई, तेरे भी बहू आ जा ना, सुख हो जा तन्ने भी। संजोग है बेटा, परमात्मा ने देखो। या तो सही ताई। हाँ। बाकी नू है ले, बढ़िया नौकरी लाग रहा, नू तो सै कोन किते अटक रहा है, हो जाएगा। ना, हो जाएगा। सबर का फल मीठा ही होया करे। के बेरा किस घर की बेटी बाट देखती हो। कोई बात कोनी बेटा, भगवान घर में देर हो, अंधेर नहीं होया करदी। ले ताई, ध्यान राखिए अपना, हैं? हाँ, ना बेटा। फिर फेटूंगी ताई, काम भतेरा हो जाएगा। ठीक है बेटा। ये इसी सुथरी ढाल मूली तो अपनी भैंस भी कोन खांदी, इन्नू किस तरह मतलब? मेरे तै के पूछा, मन्ने थोड़ी खाई। तो और किसने खाई है? बाबू ने मारया था बुड़का टेक दिया, बढ़िया कोन लागी होगी। लो, ये किसे काम की कोन रह रही? किसे काम की? काट दे ना, कहता है। कमाल हो गए, बाबू ने बुड़के मार मार धीर काट के इनकी सब्जी बना लूंगा, बाबू की झूठी है। अच्छा, कोई ना, सलाद में दे दूंगी। हाँ, सलाद में बड़ी तुम्हारे इसमें बनाओगी कोफ्ता। हाँ, थारी माँ कर थारे मुंह तै तो कदे बड़ाई सुणी ए कोन्या मन्ने। आगले जन्म में देखूंगी किते बढ़िया घर बार मिल गया तो। और खुद के भी कर्म हो ना, कर्म इसे थे जब भी शामिल है। मेरे तो कर्म सै भुंडे, अच्छे कर्म आले खाट में बैठे। हाँ, बस टोंटबाजी सीखी है। टोंटबाजी। बाट देखा तने को माला परा हुआ है। टोंटबाजी भी थारी माँ पे ही सीखी है। गलत क्या कह दी, जब मेरे कर्म भुंडे हैं तो अपना काम तो लाग रही हूँ। बेरा क्या है? मन्ने बेरा है, तुम बढ़िया भी है, सेवा भी करे माँ की, सारी बात है। लेकिन लुगाई की तारीफ कर दो ना, माच जावा। बूढ़े के कर दे बेरा है। लुगाई की तारीफ करो जब वो छले में जा ले। इससे पहले नहीं, जवाब भी फिर कौन सुनना होवे बात? कोई ना सुनना चाहिए। वो आगे कर दी ना बड़ाई, गई कत्या ना फिर लुगाई। लो ठीक सै, कोई बात ना। के बात? पूछ तो लिया करो थारी माँ तै के हाल चाल है, के ना, इब तो घूमण फिरण लाग गई बढ़िया। मैं तो विदेश में रहूँ, मैं के मिल लूँ मेरी माँ तै? इतनी क्यों स्याणी बना तू? स्याणी तो नू बनूं, मिलो भी हो। फिर भी तो सीधी सादी बात करया करो, आडी टेढ़ी बात करो हमेशा माँ तै मिलके। के क्या टेढ़ी करी बता? के कोन करी? बता, तू बता दे, के सुन माँ कने सुन के आया है, आगे मेरे धोरै चपड़, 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 वे ही बात नू की नू कॉपी पेस्ट। मन्ने एक भी बता दे। कद के कोन कही नू बता दे। है ना, बस। रहण दे, बा माँ खाट में बैठे पीछे थोड़ा बहुत नू देखा है कि हाँ, या तो काम करे है, ना तो कदे कान तळा के जूं ए कोन रेंगी इस चीज की तो, अब काम करे है कि नहीं, के कहे, के नहीं। बेरा के है, लुगाई का हमेशा बेईमान रहा है, हमेशा जिंदगी भर। कितनी तो उसकी बड़ाई कर लो, कितनी माँ के लिए सपोर्ट कर लो उसकी, एक माँ ना इसी कोनी, इसी है, फिर भी लुगाई के बेरा के बेईमान रहा है। माँ धोरै बैठ के आना, पक्का मेरी चुगली करके आया। तो एक बात बताओ, जब आदमी माँ धोरै बैठ के आवे और फिर आंधी आडी टेढ़ी बात करे, तो के सीखेगी लुगाई, के सोचेगी? लुगाई ने थोड़ा कह देना, थोड़ी सही रहे वा। आवेगा नहीं बोले ना, फिर वो जो मैं सिर पर नाचण लाग जाए। ठीक सै, काम निपटाण दो, मैं, अरे इस डाडा ने थोड़ा सेट करवा लो, यो गुंडी खा खा उल्टा नासां में बड़न लग जाएगा। सही है, कोई दिक्कत नहीं, तेरे तो कोन बड़ा नासां में। बिमला ए, ए बिमला, ए। एक बार आइए जीजी। तू मारे थी के रुक्के? हाँ। के बात होगी? ए बेबे, एक बार मेरी वा बाल्टी है ना पाणी की भरी धरी है, एक बार बाथरूम में धर दे। के डॉक्टर ने हांडण फिरण की तो कह राखी है, वजन ठाण की मना कर राखी है। आए फिर बहू कित गई? ए बहू करती तो मैं तन्ने क्यों आवाज मारती? कोई बात कोनी बेबे, मैं कर दूंगी। बहू तो आज कालड़ी सी न्याल करेंगी। चल, मैं के नाटू सूं। चल धर दे बेबे एक बार। या री बेबे बाल्टी, याड़े सी धर दे। के हो गया ताई, के करे? बाल्टी धरूं हूँ। क्यों माँ, मैं कित चली गई थी? मन्ने के बेरा कित चली गई थी, मन्ने तो नहाना था। बेरा क्यों कोन्या, मन्ने ही कही होगी भीतर, माँ चाल खड़ी हो ले, नहा ले, पाणी गरम धर दिया। बेबे मन्ने नहीं दिखी तू, मन्ने या बुला ली। माँ दिखणा के होता जब मैं भीतर कह के आई हूँ आपने, अक माँ पाणी गरम धर दिया, नहा ल्यो। फिर इसे तू भी तो धर सके थी। तो मेरे तै कहो तो सरी कम तै कम कि मैं नहाण जा रही हूँ। अच्छा कहूंगी, वो काम करेगी, तन्ने नहीं दिखती, कै दिन के लत्ते पहरी। ए बेटी, मैं तो उरे बाहर ना खड़ी थी, तेरी माँ ने बोली, मेरी बाल्टी धर दे, फिर के जुल्म हो गया, मैं धर दूंगी तो। चाले पाड़ दिए माँ, इब ये बदनामी दुआओगी के तू मन्ने? सुने, इज्जत तारण की जरूरत ना है दूसरे के आगे। इज्जत के तारूं इसमें? खाट में पड़ी थी, इज्जत कोन बुलाई भी मन्ने ताई ने। खाट में पड़ी थी ना, वा मेरी मजबूरी थी। अर इसने एक बार कह दियो ना, तुरंत आवे भाजी। जब कोई ना आता, टोकती तो एक बार कम तै कम। तेरी बेटी है ना आई, पड़ोसण के आऊंगी। अच्छा। और? बेटी तो हमने बुलाई कोन्या। अच्छा, ना वे अभी जावर। और आए जावे, आ क्यों ना जावे? मैं कहूँ मत टिक जा, शांति पड़ ले। और नू कोन्या एक बार चोट लाग के रहेगी, आके खाट में पड़गी ना, हाथ भी कोन लगाऊंगी। तेरी जरूरत भी ना है। तेरी क्यों जरूरत थी? अपने स्वार्थ में करा थी सेवा, आई समझ में? मन्ने स्वार्थ? मेरे बेटे ते दिखान तई। तेरे बेटे ते दिखा के क्या करूंगी? अच्छा, मैं पागल हूँ, सारी जानू हूँ मैं। पागल तो मैं थी, खाट में पड़ी रहण दूं ना, तो ये बढ़िया थी। तो मन्ने पड़ी छिड़र। मन्ने क्या कही थी? बेशरम लुगाई तो देखी माँ, पर तेरे ते तले तले। हाय बहू, डट जा क्यों ना? ताई, चुप हो जा, अपनी जबान ने बंद कर ले, बता दी है। मैं तो चुप हो जाऊंगी, तम तो नू लड़ो तो ये तेरे कराने भी नहीं इस घर में। इस तरह लड़्या करे के दुरानी जिठानियां की ढाल, तू बहू सै लास्ट में फिर भी। तू म्हारे घर में ना आया कर, जा। म्हारे सासू बहू का मामला मैं आपे सुलट ले। क्यों ना आऊं, मेरी दुरानी धोरै आऊंगी। जा बेबे, जा तो। ना तन्ने भी ना क्या तो भेजा माँ, पिटा ला ले तो रे। देख ले। खाना कौन सा होता? जाऊं बेबे, मैं तो लड़ो। थम नू ना देखते माँ ने क्या करया है। जबान की चाल है। माँ का। ओ निर्भाग है, क्यूकर मार रहा बहू का? के के बोल रही है, सुनिए बाबू। अरे ये के के बोल रही है? क्यों बोल रही है? न्यू बेरा ला तने। तो चुप तो रह सके है, जरूरी इतनी बदनामी ना बंधवाई जाती मन्ने अपने सिर पे। क्यों खाट में पड़ी थी जब तो सबकी मैं मन्ने करे। अरे भांडण फिरण लागी तो पड़ोसण ने बुला बुला ल्यावे। तन्ने के डर बदनामी का लक्षण मिलना तने? हैं? और मैं जानबूझ के पड़ी थी खाट में। फिर एक बात है ना। मन्ने तो कोई बात ना करनी। बाबू, आप मेरे ते एक बात बताओ, पानी धर गी गरम, बिमला ताई ने बुला के लाई पड़ोस में जाके, मैं कित चली गई थी? क्यां तै बुला के लाई तू बिमला ने? बाहर का ना भी तो बेरा लागना चाहिए, बहू किसी कुलछणी आ रही है। लो, बोल लो ही अपनी माँ थी। ले, दे आंसू ढलका दे बेटा, के माँ माँ करे है। करूँ हूँ जब दुख हो माँ मेरे। अरे अच्छा। घर की बदनामी तू कर रही है। थारे बाबू बेटा दे कुलछणी के बताऊंगी ना, तो बेरा लाग जाएगा। हाँ, तो बता दे माँ, फिर के है, बता। आगे खड़ी है, बता। अरे रहण दे, इतनी शर्म है मेरे में, मन्ने कती ना खोई है। शर्म हो तो ये काम कोन करे माँ तू। देख, ससुरे के आगे क्यूकर जबान चाले, कैंची की ढाला। या भी तन्ने चलवा दी। अच्छा, मन्ने सिखा दी तू। ए बे यार, डट जा, डट जा। दे तेरा ससुरा बराबर में खड़ा है, घूंघट ता ना काढ दे, जुबान ना तो बंद कर ले। माँ। और तू भी देख ले, हम बराबर में खड़े हैं। तू क्यूकर बहू ने बुलवा रही है? तू बुलवा रही है, तेरे कारण बोल रही है। शायद बोल ले। चुप हो जा तू। ना डट जा। मार मांगा उठी है। बाबू। मार दूंगा तेरे। बाबू, एक बात समझ नहीं आ रही, माँ चाहवा के है? सेवा पानी करी जब कोई बात नहीं, ये थोड़ी चालन लाग गई, उल्टी फेर वाए बात आ गई। या घर का नाश करना चाहवा है। फिर पड़ जा। पर क्यों जामा, कम तम थोड़ा जो कमा तू तो न्यू मीठा मीठा बोला जा रे, मैं, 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 मैं करे जाइए, या तेरे काबू की कोन्या। गोली मार दे उसका। गोली मार दे, मार दे, कि रांद कट जा। ले रांद तो मैं तेरी काट दूं। अरे डंकनी, घर में शांति रहन दे। बाबू, मारा तो क्या हो जाएगा, समझ में आ जाएगी माँ के। तम मत मरवान लाग रहे हो खड़े खड़े मेरे। आ गया स्वाद दोनों ने। बाबू, ये मारे को। अरे इन्हें जान तो मार दूं, हाथ भी नहीं दूं, पर जेल जान तो डरूं हूं मैं। मार या डंकनी मन्ने जेल में। मारे दे जब एक बार पीछा छूट जाता। मरण जोगी है तू, बेशरम लुगाई। आए क्या तो लड़ो है? आज जीजी तेरी और कसर थी, आज तू भी काढ ले। आए तू पक्की बेशरम है, तन्ने नू बेरा गलती तेरी है, फिर भी अपनी गलती ना मानदी। हैं, जिसी संगत में बैठे उसा असर पड़ेगा। बस है इसी, जिस घर में बड़ेगी ना, उसे घर में लड़ाई करवा के बाहर निकलेगी। देख ले माँ, सब ने बेरा है। जाई भी। तेरे समय कोनी आंदी। सही। वो भी कोन्या। सही कह भाई, या बात तो। ये बूझ लियो के धोरे बैठदे हों तो, पड़ोसण है इनकी। भाई, इतना समझा के जाया करदी, इतना समझा के जाया करदी, पर इसका एक नहीं लागी। क्या नाम? आ जाए बिमला, आ जाए बिमला। कुत्ते की पूंछ है या, सीधी ना हो। मन्ने के बेरा था जब उसके इन बोलां के जब म्हारे घर में झगड़े होंगे। ये बेरा पाट्या, कौन अपना हो, कौन पराया हो है। इब तो बेरा लाग गया, अपनी बहू के साथ इतना कुछ कर दिया मन्ने, अर इसने इतनी सेवा करी मेरी। अपना ए काम आवैगा, बेगाना काम ना आया करदा। साची कहे जीजी। खुल गई होई तो तेरी आँखां, अक इब भी मिच री है? कति खुल गई मेरी तो। मेरे तो बेटी गलती होगी। बस माँ। हाथ जोड़ के माँ। ना बेटी, मन्ने तेरे ते बहुत दुख तू अकबर बनेगी वो। तो और के पाँ पकड़वाऊँ माँ पे? पाँ के पकड़वा, ठीक सै माँ, कोई बात ना।